यहाँ पे छत्तीसगढ़ में देखे जाए तो सबले बड़े समस्या है अंधविश्वास के। मोर साथ में दो खास मेहमान हैं, आर के साहू जी और गजेंद्र साहू जी। ये मन जो है सपना म्यूजिक में नवा नवा शॉर्ट फिल्म, एल्बम लेके आवत रहिथे। साथ ही साथ जो गजेंद्र साहू जी है, वो जो चैनल के ऑनर है, मालिक है, निर्माता कहिथे, त ओखर से आज हमन गोठ बात करबो। और साथ ही साथ आर के साहू जी है, जेन हा ये एक शॉर्ट फिल्म आए है, ओमे एज ए लीड काम करे हवय। तो का कुछ कहानी है और कैसे एल्बम तैयार करथे, लोगन के मनोरंजन बर काम करथे, ओखर अलावा भी और भी अलग-अलग विधा में काम करथे, तो ओखर मन से जानबो और ये चर्चा ला आगे बढ़ाबो। आप मन अगर सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट पहले सब्सक्राइब कर लो चैनल ला और कंटिन्यू बने रहो। तो हमर मेहमान मन के स्वागत करथन। जय जोहार। जय जोहार, जय। गजेंद्र भाई, आप बताते हो, अभी हमन देखत रहेन सपना, हमन देखत रहेन सपना। हाँ। और आपके जो सपना चैनल है, वो में एक नवा गाना आए है। कैसे आप मन सोचे वो गाना ला लाए बर, प्रोड्यूस करे और बढ़िया सुग्घर हमर छत्तीसगढ़ के फेमस सिंगर ओला आवाज दे हे, ओकर बारे में थोड़ा बताते हो आप? मैं ह अभी तो फिलहाल हमर अभी नया एक गाना आए है, परी के पापा। परी के पापा के बढ़ गे हे भाव, परी के पापा के बढ़ गे हे भाव, कथे मोला मइके नहीं ले जाओ। ओला हमन अभी लेके आए हैं। एक बहुत अच्छा थीम में है, जो हमन घर में जो नॉर्मल काम होत रहिथे पति पत्नी के बीच, है ना, नोक झोंक होत रहिथे, वो चीज ला हमन वो गाना के माध्यम से बताए हवन। तो आपके बिहाव हो गए? हाँ, मोर तो बिहाव हो गए। अउ मोरे यहाँ मिसेस के नाम है सपना। अच्छा, अउ वही नाम से सपना म्यूजिक बने है। तो कहीं ना कहीं अपन अनुभव ला वीडियो के माध्यम से निर्माता जी है, गजेंद्र साहू जी है, जो है लेके आए हैं कहाथे। तब एखर अलावा हमन देखेन शॉर्ट फिल्म भी आप मन तैयार करे हो, तो कैसे, मतलब, ये एल्बम, शॉर्ट फिल्म, बाकी चीजें बनाना, ये सब चीज काम करना, कैसे सोचे? का हे, हमन ला शुरू से, अब हमन तो छत्तीसगढ़िया आदमी, और शुरू से एमा जियत आत हन, है ना, तो देखत आत हन, त हमन सोचेन, हमन काबर नहीं कर सकन, दूसर मन वो चीज ला कर सकथे, त हमू मन तो, हमरो मन के दायित्व है ना कि एला आगे बढ़ा सकन हमन ह, छत्तीसगढ़ी कल्चर ला। तो ये सब चीज ला ना हमन दिखाए के, लोगन मन ला दिखाए के, वो चीज ला आगे बढ़ाए के हमन प्रयास करत हन हमर चैनल के माध्यम से। संगवारी हो, सपना म्यूजिक जो है, हमन जो है ओखर लिंक ला दे देबो। आगे हमन आर के साहू जी से बात करबो, वो एक शॉर्ट फिल्म में काम करे हे, कैसे ओखर अनुभव रहिस हे गजेंद्र साहू जी और ओखर प्रोडक्शन हाउस से जुड़ के। जी, आप मन के बीच स्वागत है, का कहना चाहो? जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगिस हे। एक सपना म्यूजिक एक चलता उभरता एक चैनल है, जी, जी। जो अच्छा प्रोग्रेस कर रहा है कम से कम समय में। जी। और वहाँ काम करके भी बहुत अच्छा लग रहा है। जी, जी। तो पहली आपके शॉर्ट फिल्म है कि एकर अलावा भी आप मन अउ एकर अलावा मैं बड़े फिल्म में काम करे हँव। जी, जी। हाँ। कौन कौन सा फिल्म है जैसे कि सनम तोर कसम करके, वहाँ से मैं शुरुआत करे हँव। जी। और ओकर बाद फिर अभी आथे रक्षक हमर गांव के, ओमा मैं विलन के लीड रोल करत हँव। अच्छा। हाँ। तो ये फुल फिल्म है कि शॉर्ट फिल्म ये फुल फिल्म है। फुल फिल्म है। हाँ। तो एकर शूटिंग वूटिंग चालू हो गई? शूटिंग लगभग 80% हो चुके हैं। अच्छा। और लगभग अभी एक आध हफ्ते में वो भी चालू हो जाएगा। अच्छा, तो ये फिल्म कब आने के है? मतलब 2026 में? 2026 के आसपास आ जाएगा वो। जी, जी, जी। हाँ। तब आप मन एक्टिंग के जर्नी जो है कब से चालू करे रहे हो और कैसे आप मन के जुड़ाव होइस साहू जी से? शुरुआत तो हमर मन के रोज उठना बैठना चलत रहिस हे। जी, जी। मतलब आस पड़ोस में हाँ, पड़ोस में ही रहते सब ऐसा। जी, जी, जी। त एकर बाद अउ कौन सा शॉर्ट फिल्म या फिर एल्बम आने वाला है प्रोडक्शन हाउस में? अभी क्या बोलते, जमगहिन करके आने वाला है, उसमें भी मैं डॉक्टर का रोल किया हूँ। अच्छा। हाँ। एकर बारे में हम सुनेन कि अवार्डेड फिल्म हाँ, अवार्डेड फिल्म है, जिसमें सुमित्रा साहू जी भी है। जी, जी। हाँ, लीड में वो। जी। त आपके प्रोडक्शन में जो बताया जाते है अवार्डेड फिल्म है, एकर बारे में थोड़ा सा मतलब कुछ बताते हो? काहे हमर यहाँ पे छत्तीसगढ़ में देखे जाए तो सबले बड़े समस्या है अंधविश्वास के। अउ अंधविश्वास में का है, ये टोनही गांव में, अरे ये ऐसे है, वैसे है। बाजार में भी घटना घटे। हाँ, हाँ। तो ये सब चीज ला ना हमन देखते हुए ये विषय चुने हवन। तो ये विषय के बारे में ना एक शॉर्ट फिल्म बनायन हमन ह। तो ये पिक्चर के ना, शॉर्ट फिल्म के वहाँ पे रिलीजिंग रहिस हे दीनदयाल ऑडिटोरियम में। जी, जी। वहाँ पे हमर जो छत्तीसगढ़ी एके ठो सेलेक्ट हो रहिस हे, जागरूकता के ऊपर रहिस हे पिक्चर ह। तो ये छत्तीसगढ़ी में ना हमर ये जमगहिन पिक्चर ला अभी बेस्ट छत्तीसगढ़ी फिल्म के अवार्ड मिले हे। क्या बात, क्या बात। हाँ। बहुत बहुत बधाई हो। और आप मन अइसने ही बढ़िया सुग्घर सुग्घर शॉर्ट फिल्म, एल्बम और लेके आते रहो, ओकर साथे साथ बड़े बड़े पिक्चर भी लाओ, ताकि बहुत झन मन जो दर्शक मन देखत हे, इंटरेस्ट लेवत हवय, है ना, तो वो मन भी आप मन के साथ में जुड़ सके। तो ऐसे कुछ हवय जेकर से नवा कलाकार मन एल्बम करना चाहत हे, शॉर्ट फिल्म में काम करना चाहत हे, फिल्म में काम करना चाहत हे, आपके प्रोडक्शन हाउस में जब चालू होही तब, तो आप मन से जुड़ सकत हे, का हे? बिल्कुल, हमन ना हर नया चेहरा ही ला मौका देवत हन, पुराना एमा नहीं है। हर बार हमन कोशिश करत हन कि हर झन के प्रतिभा उभर के आए यहाँ पे। तो सबके ला प्रतिभा देख देख के हमन एल्बम में, शॉर्ट फिल्म में, सब में मौका देत जाथन अउ आगे भी देत रहिबो। ठीक है, तो आप मन के लिए बहुत बहुत शुभकामनाएं हैं। आप मन, बधाई भी है साथ ही साथ आपकी शॉर्ट फिल्म बर, और आप ला भी बहुत बहुत बधाई हो कि आपकी फिल्म ला अवार्ड मिले है। Thank you, sir. त अइसने ही बढ़िया सुग्घर सुग्घर आप मन एल्बम, शॉर्ट फिल्म और फिल्म लेके आते रहो। हमर साथ में ये दो आर के साहू जी, गजेंद्र साहू जी, जो ना दोनों मेहमान रहिस हे, जेकर मन से हमन संक्षिप्त में जानकारी उनकर मन से साझा करे हन। और ये वीडियो कैसे लगे, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ जो सपना चैनल है, सपना म्यूजिक सीजी चैनल जो है, ओकर लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दे हूँ। कुछ नहीं करना, ज़्यादा मेहनत नहीं करना है, सिर्फ वो लिंक ला जाके क्लिक करना है, सीधा पहुँच जाओ सपना म्यूजिक सीजी में। और ओकर बाद कुछ नहीं करना है, बस एक ही काम करना है, सब्सक्राइब वाला जो बटन है ओला दबा देना है। फिर ओकर बाद कुछ नहीं करना है, वो जो ऊपर में रहिथे ना ऑल वाले बटन, ओला भी दबा देना। बस ये दो तीन काम है, बाकी कुछ नहीं करना है। ओकर वीडियो आराम से देखना है और कमेंट कर देना साथ, ओतका तो करे लगही ना भाई। हाँ, तो ये वीडियो कैसे लगे ज़रूर हमर नीचे जो वीडियो चलत हे नीचे में कमेंट्स बॉक्स है, ओमा भी बता दू और वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। साथ ही साथ भैया मन से जुड़ के आप मन भी काम कर सकत हो। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन सपना म्यूजिक ला जरूर जरूर लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू, ताकि हमन नया नया गाना और वीडियो आप मन ला देखे बर मिल सके।